बइठत बंदा मोरे धरती ए माता ला। उठत बंदा हो आगा। गावत बंदा मोरे सरस्वती दाई ला। बजावत संत समाज। गाने वाला ला गल्ला देबे तैं शारद मैया, सुनइया ला देबे दुई कान जी। खावत मीठा गुड़ा सुखड़ी भवानी मोर, चुहकत मीठा कुसियार जी। जय महामाई मोरे मोहबा के दाई हो, अखरा के गुरु बैताल जी। 64 जोगनी मोरे पुरखा के माता वो, ये जग ला रचे तैं सहाय वो। लाल देह लाली लसे, अरु धरी लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। तोर कोरा के लइका दाई, करत हँव तोला गोहारी ओ। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोर रायपुर के बंजारी ओ। मोर भीम खोल खल्लारी ओ। बोल दे बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। श्री रामचरित मानस की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे शांति शक्ति स्वरूपा माता महतारी, आयोजक समिति के सब पदाधिकारी, आए हुए सब संत जन, दूर दूर से पहुना बन के आपके श्री चरण में बहुत ही गुरतुर भाषा से आप ला संजो के रखने वाला आदरणीय उद्घोषक महोदय जी और बहुत ही सुंदर साउंड सर्विस के ऑपरेटर, यहाँ तक यूट्यूब के कैमरामैन, सबो के श्री चरण में मैं पारसमणि मानस परिवार पुरानी बस्ती राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आइए मानस की यात्रा करथन, जो समय मिले हे तेन सदुपयोग करे के प्रयास करथन, जो मानस के कथा मिले हे तेन। अइसन सुंदर सौभाग्य प्राप्त होय हे, जेमे मानस के सुंदर चर्चा होत हे। अविरल धारा में आप गोता लगात हो, ओकर लिए आप मन ला धन्यवाद देना चाहत हूँ। कथे भी भारत माता के कोरा में एक अइसन दुलौरी बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी कथे दाई। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में कौशल्या जैसे बेटी जन्म ले हे अउ कौशल्या जैसे बेटी के कोख में भगवान राम आए। अउ भगवान राम जेला आप भांचा के नाम से जानथव अउ चरण पखार करके चरण अमृत बना के पीथव। अइसे सुंदर भाव कथा हे राम कथा। छत्तीसगढ़ महतारी ला चारों दिशा से राखे हे। अउ चारों दिशा से रखइया ला भी बमलेश्वरी, समलेश्वरी, महामाई के नाम से जानथे। आवव, सबसे पहले मेरी माता को वंदन करो और वंदन करके रामचरित मानस के चिंतन करो। तिही हा माता, तिही पिता वो, तिही जगदम्बे भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे भरोसा हे महामाया, गावत हँव रामायण माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। माया में पगला, माया में भैरा, माया में मैं भुला गेंव। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तिही हा चंडी, तिही हा काली, तिही आदि भवानी माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। तोरे भरोसा हे महामाया, गावत हँव रामायण माँ। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। बोल दे दुर्गा महारानी की जय। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय दुर्गे जय जय अम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। जय नमो जगदम्बे भवानी, नमो नमो जगदम्बे। निज इच्छा प्रभु अवतारयु, सुरमई गोद जी लागी। सगुन उपासक संग तहाँ, रही मोक्ष सब त्यागी, रही मोक्ष सब त्यागी। बोल दे बजरंग बली महाराज की जय। चलिए एक बार जोरदार ताली बजा दीजिए। एक घाव अउ बजाओ। एक घाव अउ। प्लीज एक बार अउ। बस। अइसने बजात रहो कि बतात हंव तुमन ला। मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाही, त जोरदार ताली बजा दो। अब मान लो जाए समझ में नहीं आइस, तहू ल ताली बजा दो। राम कथा कइसे कथा ए? चाहे तो मरा का, चाहे राम का। तो राम के नइ आय त मरा मरा का, कोनो कोनहा म बइठ जाओ। आखिरी म तरबे अउ आखिरी म मरबे, ये मृत्यु लोक। अउ राम कथा अइसे कथा ए दाई हो कि जानवर में मानवता पैदा कर दिस। यहू भी तो जाने, जानवर में मानवता पैदा आ गे। अइसन सुंदर कथा ए, जेमे आप रामचरित मानस के कथा के सुंदर रसपान करे बर बइठे। बहुत ही सुंदर मार्मिक चर्चा होत हे आपके गांव। मस्त छह मंडली रथे, आप निरंतर 1-1.5 घंटा बइठथो अउ सुंदर मानस के यात्रा करथो। मैं निवेदन करना चाहूँ, मोरो समय ज्यादा आज विलंब में हों अउ विलंब के साथ में, माहौल विलंब के साथ में चले लागत हे, त यात्रा करे के प्रयास करत हूँ आप सब। कई झन कथे भगवान ला जनम ले हे, कई झन कथे अवतार ले हे, कई झन कथे प्रगट होए हे। बहुत झन कर जाबे त भगवान राम ह काल्पनिक कथे, अउ कई झन का कथे, भगवान ला पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा काशी में बसे लागही कथे। कई झन हमला पूछ देथे, "ते राम ला देखे हस का?" आगू में बइठे रहिथे, तेला एक झन ला मैं पूछ देंव, "ते राम ला देखे हस का?" कथे, "हाँ, मैं देखे हूँ।" "कहाँ देखे हस?" "टीवी में देखे हूँ।" धनुष धर के खड़े रहिस। क्लियर कर भैया, बड़ सीटी मार। लेकिन हमर मुनगा पेड़ में बइठे कौआ जोरदार चिल्ला के कथे, "अरे मानव, एक बार तो मोर बात ल जानो, भगवान ल पाए बर अतका परपंच करे के जरूरत नहीं। भगवान राम ल पाए बर अतका परपंच करे के जरूरत नहीं हे। सात कांड के रामायण ल पढ़, बाल कांड ल पढ़बे त भगवान के चरण ह दिखथे, अयोध्या कांड ल पढ़बे त भगवान के कमर ह दिखथे, अरण्य कांड ल पढ़बे त भगवान के पेट ह दिखथे, किष्किंधा कांड ल पढ़बे त भगवान के छाती ह दिखथे, सुंदर कांड ल पढ़बे त भगवान के गला ह दिखथे, लंका कांड ल पढ़बे त भगवान के मुंह दिखथे। अउ जब ते उत्तर कांड ल पढ़बे तो घुंघरालू बाल में मुकुट लगाए हुए मस्तक ह दिखथे। ए मोर राम ए, उही रामायण। राम ल देखना हे तो सात कांड के रामायण ल पढ़त रथो ना, त जे कांड के नाम उद्घोषक बोल दिही, तेमे सट ले ध्यान दे करो। हमन कति करा हवन? किष्किंधा कांड। अउ किष्किंधा कोन हे? काय? भगवान के छाती हे। अउ किष्किंधा कांड के शुरू से ही भगवान गले से लगा हे। सबले पहले कोन ला लगाइस? हनुमान जी। हाँ, ब्राह्मण रूप में जब ओकर से आइस मिले बर, तो भक्त अउ भगवान जब मिलाप होथे, तो भगवान राम हे तो हनुमान जी ल गले मिलाइस। दूसरा, हनुमान जी गले मिले के बाद हनुमान जी कोन ला मिलाइस? सुग्रीव सन मिलाइस। तो सुग्रीव सन में मित्रता मिलाए के बाद गले मिलाइस। हाँ, किष्किंधा कांड के बड़ा सुंदर चर्चा हे किष्किंधा पर्वत में। अउ अइसन सुंदर प्रतापी भाव से रामचरित मानस के कथा में हम चर्चा करबो, जेमे मोला प्रसंग मिले हे। भगवान मातेश्वरी जानकी के खोज के लिए निकले हे। आज सुग्रीव के साथ में मित्रता होइस, तो सुग्रीव आदेश दिस कि जतका मोर संग में मंत्री पद में हावव, तब भगवान संग में कई ठन सेना हे, तीनों काल के सेना हे, भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल, तीनों काल के सेना हे। भूतकाल कोन हे? जामवंत। वर्तमान काल कोन हे? अंगद महाराज। भविष्य काल कोन हे? हनुमान। तीनों सेना के साथ में हनुमान भगवान हे, तउन ह शांति के खोज, भक्ति के खोज में निकले हे माता जानकी। अइसन सुंदर खोज के लिए निकलिस। अउ जब सुग्रीव के काम होय के बाद में आज सुग्रीव निरंतर राम के सेवक में लगिस, त मानस के राजन ओ कथा के हमर रसपान करबो अउ सटीक रूप से चर्चा करबो। आपके मनोरंजन के संगे संग चलबो भी, भौतिक चर्चा भी करबो आप संग। तो मानस में किहिस सुग्रीव महाराज सबो बानर सेना मन ला, हनुमान जी के सबो दूत मन ला, ओकर सबो सेना मन ला आदेश दिस कि हम जब तक चारों दिशा में अपन अपन जाबो अउ चारों दिशा से माता जानकी के पता लगाबो, तब जाके हम भगवान राम ला मुंह देखाबो। काबर कहे, निज इच्छा प्रभु अवतारहीं, सुर महि गो द्विज लागी, सगुन उपासक संग तहाँ रही, मोक्ष सब त्यागी। भगवान राम हमर खातिर अपन इच्छा से, हमर हित के खातिर अपन इच्छा से जब हमर बर अवतार ले हे, तो हमर भी धर्म बनथे कि हम राम के काज करन। राम काज में तुमन सबके सब लगे हो भैया, अउ निरंतर रूप से आप मानस के यात्रा करत हो। कहीं साधारण घलुक नहीं हो, तुमन बैठे हो, हमर जैसे अड़हा साधारण कलाकार के कलाकारी ला आप देखत हो, कतका सुंदर भाव के साथ में आप मंथन बन के बैठे हो। तो मानस के यात्रा करे बर मैं निवेदन करहूँ, बढ़िया शांति लगा के बैठे रहो, हल्ला गुल्ला मत करहू, तब उहाँ तक ले सुनही। काबर माइक के द्वारा हमन गोठियात हन, हमर आवाज में ओतका दम नहीं के तुंहर तक जाथिस। काबर याद हे, हमन ऊंच में बैठे हन, तुमन वहां दे बैठे हो, समझ आही त बढ़िया सुंदर बताहू, अउ कोनो कमी वमी लागही माइक वाइक के त लाके एती गोठियाहू कि भैया ये दे ज्यादा होगे त हमला समझात नहीं। अउ ठेका त ले हन, का करबो, ने कनौ बैठ के तो घरे जाना हे कि किसने मत बैठे रहो, समझत रहो। सोचे नहीं हो तुंहर गांव बस्ती, तुंहर गांव पैसा कहाँ लाथे? डायरेक्ट गवर्नमेंट करी लाथे। कहाँ लाथे? कमाथो तब आथे, तू नहीं इसने काकरो घर मशीन हे। कमाथे तब आथे। हाँ, सब घर कमाथो तब आथे, अउ वही कमाई के धन ला तुमन लगा के एक ठन मंडली पैसा म बलाए। अउ हमन अतका दिन ले किंजरत हन, अब्बड़ दूर भैया कहत रहिस ने भारी यात्रा करथे, अउ रोज दिन करथन, कुकुर माकर कस किंजरत हन। अतका किंजरत हन तो सुनइया होना चाहिए। हाँ, सुनइया होना चाहिए। त हमरो मन घर में पूछथे जाथा त रामायण सुनइया रथे, त हमन बताथन, हव, हमन सेमरडीह में गे रहेन, बड़ा सुंदर भाव से सुनिस, त हमरो ज्ञान ह होथे। खइता हमन ज्ञान बांटे नहीं। ये मानस में एक ठन ध्यान देना, सबसे पहले पति भक्ति हरे, प्रथम सत्संग करना अउ दूसरा कथा सुनना। अउ ये दूसर में आप पारंगत प्राप्त हो, आप कथा भी सुनथो अउ संगत भी करथो। तो आइए हम सुंदर मानस के यात्रा करबो। जामवंत के पूरा आदेश निकाले हे अउ सुंदर चर्चा के साथ में माता जी के खोज में हे। पहले राम जी के भजन गाथन, ओकर बाद रामचरित मानस के चर्चा करथन आप सबके बीच। हो, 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 हो। शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है। आस लगी है, भक्ति जगी है, आस लगी है, भक्ति जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही राम है। राम इबादत, राम ही। प्यास लगी है, आस जगी है, प्यास लगी है, आस जगी है, तुलसी की वाणी शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी, शुरू हो रही है राम कहानी, शुरू हो रही है राम कहानी, शुरू हो रही है राम, शुरू हो रही है राम कहानी, शुरू हो रही है। बोल सियावर रामचंद्र की। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे कि जामवंत के साथ में अंगद, सुग्रीव अउ जतना नर नील सेना हे, तउन सब निकले हे। अब चारों दिशा में सुग्रीव आदेश दिस कि चारों दिशा में जाके खोजो। ध्यान से सुनना माता, भक्ति कैसे खोजे जाथे। भक्ति, तुमन ह भक्ति खोजे बर आए हो, भक्ति कहाँ मिलथे? सत्संग। कोई बाजार में नहीं मिले भैया, सत्संग में। अभी तुमन 1 घंटा, 1.5 घंटा जो भी बैठे हो मोर आए के पहली, ये तुंहर बहुत बड़े फायदा है। जीवन में 100 साल जियत हस या 150 साल जियत हस, 80 साल, 90 साल ते जियत हस, तेमे कभू दिन ते जोड़ के देखबे कतका कन पूजा पाठ कर। मुश्किल से 100 साल जियत तेमे 5 साल, 6 साल जाथे। तान टोटल 95 साल ह खवई अउ पियई में खतम हो जाथे। हाँ, हमर मन के काम का रथे, हमन कर्म करथन, धर्म ल बहुत पीछे छोड़ देथन। हमर जीवन में का हो जाथे, कर्म कोनो हमर अच्छा मिल गए तो कर्म करथन, धर्म पीछे छोड़ देथन। अगर हमन धर्म के साथ चलथेन तो हमर कर्म में गलत होथे ते चीज ह मिल जाथे। संपाति और जटायु दोनों भाई है, दोनों जीव है और पक्षी है, लेकिन कर्म करत रहिन, धर्म ल पीछे छोड़ दिस। कोन ह? संपाति ह। काबर? ओला अपन बल के अभिमान रहिस, धन के अभिमान जैसे रथे, उसने ओला अपन डेना के अभिमान रहिस, वो ज्यादा उड़ सके, तेज भाग सके, तो जटायु ला छोड़ दिस। लेकिन जटायु का करे? कर्म करत रहिस, साथ में धर्म चलत रहिस, तो धर्म ह गलत काम करबे ते रोक। एक समय में ऐसे आइस कि दोनों भाई में जिद आ गे, मैं अच्छा उड़थों, मोर तेज बड़े पंख हे, संपाति और जटायु में। तो दोनों झन बात करिन के ठीक हे, अगर जे सूर्य ल छू लिही, सूर्य ल देख के आ गे, वो प्रथम रही, ओकरे मैं मान लूं, मैं हार। दोनों में जिद हो गे। और जिद होए के बाद में सूर्य के तरफ निकलिन तो घमंड में देखे, आगे चल के तापमान इतना बढ़ी तो तापमान होइस तो देखो जटायु कोन हे? धर्म के संग चलने वाला। तो धर्म कथे का किहिस, अरे कर्म तो करत हस, लेकिन वो तेज हे, जल जाबे। तो जल जाबे कि तो जटायु ह तो नीचे उतर गे, आराम से नीचे उतर गे। अब ये घमंड में धर्म ल साथ में नहीं चलत रहिस। ये गिस, आगे चल के गिस तो सूर्य के तापमान में जल के गिर गे। और जल के गिरे के बाद ऐसे गिरिस, तो ऐसे जगह में गिरिस जे अनायास कहीं नहीं। वो करा एक सुंदर पर्वत रहिस, बड़ा सुंदर भाव से एक ऋषि हे तौन बड़ा सुंदर भाव से कथे जे संपाति के चर्चा करत हन। तो यही बात ल बताते बताते संपाति कोन हे चर्चा होत। नीचे एक गुफा में पड़े रहिस, शरीर थक गे रहय, जल गे रहय, और जल गे रहय, त वो में एक सुंदर आदेश मिले रहिस ओला, एक वरदान पाए रहिस, एक ऋषि कहे रहिस कि ये संपाति ते जल गे हस, रोवत हस, तो एक समय में ऐसे ही कि ते राम के काज करबे, ते राम के काज करबे, तो तोर शरीर जो काला पड़े हे, ते गोरा हो जाही, हाँ, और तोर पंख हे, जतका झड़ गे हे, वो सब फेर आ जाही। लेकिन राम के काज तोर एक समय में ही, जेमे में राम के सेना ई समय ले गुजरत जाही। आज वो समय ऐसन आइस भैया कि निज इच्छा प्रभु अवतारी, सुर महि गोद लागी। जामवंत बतात रहिस कि भगवान राम साधारण के लिए जन्म नहीं ले हे अंगद। भगवान राम यहाँ से लेकर के पताल लोक तक भी ओकर मुक्ति के लिए आदमी तरसत हे, जीव मन। ऐसे ऐसे कर्मयोगी यहाँ बैठे हावे, ऐसे के लिए हमर भगवान राम जन्म ले हे। आज देखो, हम राम के काज करत हन, ऐसे बात ल बताते बताते जात हे, त आगू में संपाति मिलिस, और संपाति इही विधि कथा कही बहु भांति। सुंदर भाव से कोन गोठियात हे? डोकरा ह, और डोकरा ह गोठियात हे, छोकरा ह सुनत। त जे घर में डोकरा के बात चलथे और छोकरा मन सुनथे, न वो घर बिगड़े, न वो गांव बिगड़े, न वो देश बिगड़े। और जे घर में डोकरा के बात ला छोकरा मन नहीं सुनत हे, समझ ले, वो घर में गति नहीं रहा। एला जान ले, काबर? डोकरा के अक्कल हो जाए और छोकरा कोनो जांगर हो जाए, तो बहुत आगे चल देथे। हाँ, देखना, राम भगवान डोकरा के ला सुनिस और कार्य करते गिस। रावण ह डोकरा मन के एको झन के नहीं सुनिस, ती पाय के रावण के लंका में आगी लग गे। एको झन के सुनिस? 14 आदमी 17 बार समझे, सुनिस? नहीं सुनिस। यहाँ भी वैसने भाव से चर्चा करते करते जात हन, जेमे किहिस, धुरिहा ले जब बात ल सुनिस, तो संपाति हे तौन बहुत दिन ले कथे, आज सबहि कही भक्षण करहूँ, दिन बहु चले आहार बिनि मरहूँ। निकलिस करिया शरीर, डेना हे तौन जल गे हे, विकट रूप देखिस और विकार के खलखलात हाँसे, वाह, क्या बात, आज भगवान मोला आहार दे हे, देवता मन ला मैं धन्यवाद देत हूँ, आज ये सब्बो झन ला मैं खाहूँ, तो बहुत दिन से भूखा हूँ, तो मिट गे। अंगद सुग्रीव मन देखिन अउ ओकर रूप ला देख के घबरा गे, ये कोई निशाचर हे का, हमन लड़े सकबो तो नहीं सकबो, कोन मायावी कहिके घबरा गे। जामवंत हे तौन पक्षी ला देख के जान डरिस। जामवंत अनुभव रहिस, अरे ये वो हरे, कोन हे? ये तो जटायु के भाई संपाति हरे। अंगद ल कथे, मत डर्राव, ये तो जटायु के भाई संपाति हरे। लेकिन इसने काबर चिल्लात हे? काबर तो जटायु के भाई संपाति हरे, ये तो हमला खा नहीं सके। एला पूछ, का के सेती चिल्लात हे? भुखाय होही त जामवंत जान डारिस, कथे, अंगद, ते कुछ मत कर, घबरा मत। एला डाके डायरेक्ट अपन भाई के बात ल बता। कोन ल? जटायु के कथा ल बता कि राम काज करके जटायु कतका धन्य हो हे। ये बात ल जाके बता कि तो अंगद महाराज हे, तो आगू में खड़ा होइस अउ खड़ा होके कथे, धन्यवाद, ते हमला खा लेबे, लेकिन एक बात ल बताए बर हमन तोर करा आए हन। का बात? ते हमला खा लेबे बाद में, लेकिन पहली बात ल सुन ले। का? बहुत धन्य हे आपके भाई हे। कोन हे? जटायु हे, जो राम काज करते करते मृत्यु दान। अतका बात ला सुनिस, त जे भाई सन में झगरा होय रहिस हे, जे भाई बड़ दुष्ट बने रहिस हे, उही भाई के सुरता करते करते संपाति तउन धीरज होगे, अउ धीर होय के बाद कथे, कहा अंगद विचार मन माही, धन्य जटायु सम कोई नाही। अंगद कथे, धन्य हो जटायु, ओकर जैसे कोई जीव पक्षी नहीं हे। जटायु कोन हे जानथव? गिद्धराज। गिद्धराज जटायु कोन? गिद्धराज ऐसे पक्षी हे, मार के नहीं खाय। पहली गिधवा देखे, मरे हुए मरी ला खाय गिधवा, मार के नहीं खाय। अउ कभू मांस बर झगरा नहीं होय, वो हरे गिद्धराज। एक दिन सेमरा ले गिस कथे, कौआ, चल न गा, हमर गांव मरी मरत हे, एको ठन खवइया नहीं हे। अउ मरी मरत हे, में कीरा पड़ जात, चल न गा, कइसे किस कथे, त गिधवा काय किस कथे, नहीं जांव गा, मोर ले जादा मइनसे मन खात हे, मोर ले जादा मइनसे मन खात हे। पहिली तो मैं मांस ला खांव, हाड़ा ल छोड़ों, ये मन तो कोन जनी काय मसाला डारथे, त हाड़ा ल घलो खा देथे। त मैं नहीं जांव कि नहीं आइस कथे। आज विचार कर, काग भुसुंड जी जाके देखथे गांव गांव में, तो जतका मरी हे तेम कीरा परत हे। अउ कौन से कीरा? नरक के। विचार करना, गिद्धराज साधारण नहीं, मरे के बाद ओमे कीड़ा मत पड़े, ओला गति करे, वो मांस ला खा के हड्डी ल छोड़ दे अउ गति मिल जाए। आज वइसने कोई हे? नहीं, नहीं। मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, सब बात ला सुनि अउ सुनि खग हर्ष शोक जुत बानी, आवे निकट कपि भय मानी। बड़ा सुंदर भाव के साथ सुनथे अउ कथे, देखिए माता, मानस के चर्चा कइसे चर्चा जानथव? कथा उहीच, कथा ओतकीच हे। हमन अलग भाव से एकर सेती कथन, कम से कम तुमन बइठ के सुनो। मैं कथा ल विपरीत नहीं लेवों, लेकिन कथा से बाहिर जब तक हम अपन जीवन में अनुसरण नहीं करबो, 12 महीना रामायण ल इसने कहते रहिबो, 12 महीना सुनते रहो, लेकिन समझ नहीं आय। हाँ, काकर सेती जानथस, हम अपन से पूरा परिपूर्ण न रथन। हमला सबके घमंड, धन के घमंड, ज्ञान के घमंड, हमर सुंदरता के घमंड, सबके हमला घमंड रथे। अच्छा चलथन हमन मंडी के, हम हर झन ला घमंड रथे। अब ये चीज हम मानव ल नहीं देखे। जब तक तैं अपन अनुसर, ये अनुसरण करने का हे, रामायण अनुसरण का हे, लेकिन एको झन करथन? 3 दिन के रामायण करबे, चौथा दिन बइठका करबे, बइठका में झगरा, कहाँ गे अतका पइसा हे? हाँ, हिसाब बात नहीं मिले ल धर। 9 दिन के भागवत करबे, गुदुर गुदुर भागवत में नाच, मुंह ला ढांक ढांक के। 11वां दिन में पता चलथे, उहाँ दू जोड़ी फरहार हो, त ओकरे बर भागवत करे। त ते मतलब ते का समझथस ते धर्म मंच मन ला? अभी भी मैं देखथों कोई जगह मंच सजे भर हे, लेकिन अनुसरण हमन कोई नहीं करत। आज ते कई झन ल पूछ, त कई झन का कथे, मोला मुस्लिम से खतरा हे, हिंदू मन से गोठियाबे, हिंदू मन का कहे, मोला मुस्लिम से खतरा हे, अउ कई झन का कहे, मोला सिख से खतरा, कई झन का कहे, मोला ईसाई से। गलत। अगर हिंदू को खतरा है तो हिंदू से है, क्योंकि हिंदू अपना ईमान बेच रहे हैं, दूसरा नहीं बेच रहे। हिंदू मिलथे, हिंदू जाके दूसरा समाज में मिलथे, मुसलमान नहीं मिलथे। काय तोर भगवान राम में ताकत नहीं हे? काय बजरंग बली में ताकत नहीं हे? तोर शंकर जी में ताकत नहीं हे? हे, तोला विश्वास नहीं हे, तेकर सेती दूसरा के माला पहिनथस अउ आने वाला हमर पीढ़ी ल बरगलाथस। नहीं तो बताए ला। ओकर देवता में जाही, बिना पिए खाए जाही, नावा कपड़ा पहिनही, पति पत्नी जाही, हमर देवता करा आही त पी खा के आही अउ झगरा करही। रामायण सुने बर आथे, पी खा के आही, समधी नेवता करही, अउ पति पत्नी नहीं आय, एक के झन आही। एको जगह देखे समर मन में, कि दूनों जोड़ी हमर बइठे कबे सियान मन का खोजे ल लाग, बइठ जाव गा, काबर बिना पति पत्नी बिना बड़े काज मन पूरा नइ हो। एको जगह काम देखे वो, अउ दूसरा करा, उहाँ जाही, उहाँ कर, ओकर दूसरा, त वो भगवान अच्छा हे कि आज हमर हिंदुत्व में भगवान राम ला छोटे समझथे, हे बड़े, तोला विश्वास। पाखंडी एको झन इति करा आके कहि दिही न, वाह, वो देख रहा शंकर भगवान निकले हे, माटी ल चुपरबे तहन कनिहा पीरा छोड़ देथे कि। वो मइनसे हा रामायण ला छोड़ के माटी ल चुपरे ल जाही, अउ चुपर के सुतही। अउ अतक बड़ यज्ञ करे तेमे नइ आय। मैं कई जगह प्रमाण दे दूहूं, ए मानस में बइठथों त लागथे मोला, काबर मैं हमन बोलइया हन, त बोल देथन, लेकिन विश्वास करना, ये छोटे मोटे यज्ञ नइ होय दाई। आज विचार कर, मनुष्य ला जतका शक्ति हे ओतकी ला सौंप। देख ते चार झन लोग लइका वाला, घर के काम करथस, पूरा काम ला करे, करत, करत, करत तोला 12 बज गे, 12 बजे नहाथस, खाना पीना खा के फेर सांझ के व्यवस्थित करथस, फेर लइका मन के टिफिन बनाथस, फेर तोला सांझ हो जाथे, त ते पूजा कतका बेर करबे? कतका बेर करबे? त माता ल उसने बता, ताकि वो बिचारा कर सके, वो बिचारी कथा ल सुन भी सके अउ तोर घर के सुरक्षित राख सके। ओला बड़े जान बोझा ल बोहा दे। अभी प्रदीप मिश्रा काय करिस जानथस? प्रदीप मिश्रा वो डायरेक्ट जान डारिस मनुष्य कैसे आही, परिवर्तन करे में ओकर बहुत बड़ी योगदान हे हमर प्रदीप मिश्रा अउ बागेश्वर जी के। आज बागेश्वर धाम में जाके देख, हिंदुत्व ल पहचान बर अकेला लड़त हे। मिश्रा जी भी आज देख, सब माता बहिनी ल चेंज कर दिस। पहिली हमर मंदिर में कई रचत रहिस हमर पुरानी बहिनी, आज जाके देख, चिक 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 करत शंकर भगवान के मंदिर। पानी रुको एक मारे, ओकर दिमाग खराब हो जात। पहिली मंदिर में जाती तब चारी वारी गोठियाय माता मन, भगवान कसम अब नी गोठियाय। अब इहाँ त नी जानो भाई, लेकिन जाके देबे लाइन से मस्त थारी ल धरे रही, एक एक झन, एक एक झन जाही, अउ बड़ा सुंदर भगवान ला सजा सजा के। अउ कई झन कथे पाखंडी हे, पैसा लेके चले गे, ऐसे ऐसे कि सब झन बोलत रथे। अरे एक लोटा जल, कहीं समस्या हल होही, ऐसे कि बोलत रथे। अरे पैसा लेके त लेके, लेकिन सोच, आज ओकर शिव पुराण ला सुन के स्कूल के लइका तक ह एक लोटा पानी ल धर के जाथे अउ शिव मंदिर में चढ़ाथे, एला कथे परिवर्तन। आज ओकर शिव पुराण ला सुन के माता महतारी मन पशुपतिनाथ के उपवास रथे, हाँ, अउ भगवान ला जाके अपन घर के समस्या ल बताथे, एला कथे परिवर्तन। तोर रामायण अतका दिन ले केहे त एको झन होइस? नी होइस। काबर ते जोड़े नी जाने, ओला बताए नी जाने, ओकर हिसाब से बताथे। वो का किहिस? एक लोटा जल समस्या हल। त कइसे करही? कमइया खवइया तक ह देखे हों, लइका ल एक हाथ में पाए रही, मुड़ में पानी ल अइसे बोहे रही, अब एक लोटा जल ला धर के आत रहे। अब एक ठन गाँव के नाम, बाप रे, ओकर भक्ति ल देखे हों, एक ठन हाथ मुड़ी में बोहे छे ना कपड़ा मन ला, अब एक हाथ में लइका ल पाए हे, अब एक लोटा जल ला धरे हे, मस्त बिचारी गिस, अउ वो लइका ल उतारिस, एला मढ़ाइस, अउ लोटा के जल में पानी रुकोइस, ओकर बाद फट गो। देख, ओकर भक्ति। अउ उही ला कोनो प्रदीप मिश्र कहि दे रहितिस, 108 बार पानी डालना हे, अउ एक झन उहाँ बेल पान चढ़, कोन ह टोरत बइठे रहे? कोन ह टोरत बइठे रहे? त ओला ओतके का? हमन त्रेता युग, सतयुग के हमन भक्तिवान नी होन कि 1000 ले, 100 साल ले हमन ते सेवा करबो, एक ठन गोड़ में खड़े रहबो, कहीं खान पान, हमर मन में क्षमता नहीं है। त भगवान डायरेक्ट किहिस, जिनका उनका क्षमता है, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। उसको ऐसे सौंपो ताकि वो भक्ति कर सके, ऐसे मत बताओ जेमे वो फंस जाए। मनुष्य ल उसने समझा, बढ़िया करे ते बढ़िया करे, बूता काम ला करके आए, हमू बढ़िया करे, 1 बजे आए। हमर मन, हमू तो लोग लइका वाला, स्कूल छोड़े तब आए। ते कइसे गारंटी कर दे कि हम 12, ते कतका बेरा उठे हस? हम ही बतात रथन। उठे के बेरा कतका हे जानथो? नियम के अनुसार सुबह 4 से लेके 6 बजे तक नहाथे ते ब्रह्म स्नान हे, 6 से 8 बजे तक नहाथे ते देवता स्नान हे, 8 के पार जतका नहाथे ते मा राक्षस हे। त ते नहाबे? इहाँ त हमर रामायण के पढ़त ले जात ले इसने 6 बज जाथे, सुतबे तहन 9-10 बजे। हम ही बताथन, हम ही 11 बजे नहाथन। लेकिन लिखने वाला गलत नहीं लिखे, लेकिन वो करे बर बोल तोरा टोरा बोलत हे, बड़ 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 बड़े जान के हे महाराज बरोबर। बोलना सहज है, करना तेकर ले बढ़िया करे, मस्त समय में बूता काम करके बढ़िया आए। अउ बहुत, अब एकर बाद ओला धैर्य रूप से भले 1 घंटा बैठ, लेकिन विश्वास के साथ बैठ। हाँ, कोनो भी कार्य विश्वास के साथ, एक लोटा पानी ल रुकोय बर केहे त भड़ंग ले से जाके खोपोल के मत आ जा। ओला ओकर हिसाब से रुको, कम से कम पांच घांव शिव ल केहे सकत, जय श्री राम, जय श्री राम केहे सकत, उसने भगवान ऊपर पानी डालत हे, तइसे डाल, तब मोला रुकोना चाहिए कि गेस अउ खोपोल के आगे से एको घांव शिव ह नी बन, उसने कही। त भक्ति पूजा में अभी भी बैठे हे, ओती सो जाही, वहां करा अइसे देखत, कोन हे? पारसमणि। अरे, ठीक भैया, जय श्री राम। अइसे ढंग से फेर चल। त मोला कहीं जानिस ओहा, अगम ज्ञानी, मोर माथा ल पर डारे हो। ओला बैठना च नहीं। हमन यही करथन, जाथन मंदिर में, आथन, लेकिन 5 मिनट भगवान के चेहरा ल झांक के नहीं देखन, अउ वो पूरा देखत रथे कोन मइनसे कतका बेर आत हे। भगवान कसम, भगवान सब ल जानत हे, सब ल देखत रथे कोन कतका बेर आत हे। काबर पूरा 84 लाख योनि के मालिक अकेला हे वो। तेहा त नहीं हो। अच्छा, एक चीज बताओ, तुमन आज भी मैं देखथों, सब चीज में तुम्हार भीड़ रथे। मंदिर जाथो तो तुहरेच भीड़, अउ ये दे, जतका बड़े बड़े आही मन, एहे मन ह, संत मन तहूं तुहरेच भीड़, रामायण भागवत में तुहरेच भीड़, अउ कमरछठ उपास रहू तहूं लइका बर तुहिच मन, तीजा उपास रहू तुहिच मन। एको झन छोकरा मन तुहर बर लुगरा उपास रथे? कहाँ रथे? लेकिन तुमन रथो। हाँ? अउ एक ठन अउ उपास रथो। का कथे? करवा चौथ। आहा, भले वो शास्त्र में नहीं, लेकिन इतना रथे हमर शहर मन में देखे हो, बहुत सुंदर। हाँ, अउ प्यार से बोलत रही, देखो दिन, देखो जी, मैं आज करवा चौथ हूँ, पी के मत आना आज, अइसे कथे। अउ वहू छोकरा वो दिन पी के आथे, अउ जानत हे, अपन पीही तब वहू पियाय लागथे पानी, लोटा म पानी। त देखबे, चन्नी म देखथे, आधा चन्नी, आधा दिया, आधा चंदा, आधा मार के खड़े हे पति ह। सब झन आधा आधा रथे ओमे। तुंहर तीजा उपास, आहा। दिन भर नी खाव, रात भर नी खाव, बिहना कुन ठेठरी खुरमी ल खाथो। हाँ, मैं देखे हूँ भाई। अउ कइसे उपास हे? भाई ह लानही, भाई ह लेगही, भाई घर के फटफटी, भाई घर के पेट्रोल, अउ वो गंजहा बर उपास रथे त पी पी किंजरत हे। वहू ल मइके में। मैं हमर घर ले सर्च करे, मोर चार झन बहिनी हे, चारों बहिनी तीजा लानथे। चार झन बहिनी हे, 5 दिन ले रथे, हमर घर ला पांच हाल करके जाथे। त बहिनी मन नी करे गा, ओकर तो नान नान मटरू आथे, सबके दू दी झन हे। त तेनी पतियाबे हमर दुवार में एक ठन बजरंग बली के मंदिर हे, अगल बगल तुलसी जर दे में शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज राखे। त तेनी पतियाबे कतका बेरा उठथे ददा, हमर भांची भांचा हमन नी जानन। हमर उठत ले शंकर भगवान कोठा म रही, बइला ह पैरा म फेंकाय हे, नांग सांप डंगनी म झूलत हे, सालिक महाराज ल बांटी बना के खेलत हे। 5 दिन ले हमन शंकर भगवान पार्वती सगलेन सिरा जथन, उपास ल मतवार बरत। त मैं हमर बहिनी मन ल कहि देथंव, बढ़िया उपास हे बहिनी हो, टोटल खर्चा ह रावण के, हनुमान आगी लगा के रेंग दिस। त तुम्हर विशेष योगदान हे और आपके ही विशेष योगदान से ये कार्य सम्मिलित होथे दाई हो। तो विशेष रूप से आपसे मैं निवेदन करहूं, जब भी आथो तो सुंदर भाव के साथ, और जब भी भैया मन से भी कहाथों, कहीं भी नर नारी जहां बैठे हे, वहां की भूमि पवित्र माने गे हे। ओकर सेती जितना माता मन भी योगदान हे, उसने आपके भी विशेष योगदान, ताकि सेमराडीह के कार्यक्रम में सत्यता के प्रमाण उतरे और हिंदुत्व पहचान के लिए हमर श्री राम जी के नाम आगे हो। एकर सेती मैं बोलना चाहत हूं। तो राम काज के लिए आप संपातिक पास पहुंचे हैं, तो आवव प्यार से भजन के भाव में रामचरित मानस की यात्रा करते करते लेके चलो। मोला बेटा कहि के बुलाए समा और बेटा बन के सुंदर भाव में आए। तुम आज मानस की यात्रा ला आगे बढ़ाते हुए प्यारा से भजन आप सबके बीच में रखे के प्रयास करो। तोरे कोरा मा खेलेंव कूदेंव, तोरे कोरा मा बाढ़ेंव। तोरे कोरा मा नींद भर सुतेंव दाई, तोरे कोरा मा जागेंव। तोरे कोरा मा जागेंव। बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई वो। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई वो। आगा हँव करलाई, मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। रोवत हावे आंसू भरे नैना हो, रोवत हावे आंसू भरे नैना, भारी हे करलाई, मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे वो। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे वो। हो जाथे बरहाल जग में, हो जाथे बरहाल जग में, लइका बिना ये माई, मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई, मोला बेटा कहिके बुला ले वो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। जटायु के बात ला सुनते ही जटायु संपाति में वो दर्द आगे जो भाई के प्रति प्रेम होथे। शुरू में काय बोले रहेंव? राम कथा इसे कथा है कि जानवर में मानवता पैदा कर दिस ना, ये चिरई है, ये ह चिरई है। अउ भगवान के कथा ला ध्यान से सुनबे, वहां का करिस, यथोचित भगवान ओकर 10 गात्र निपटा डारिस, काकर? जटायु के। लेकिन जटायु के भाई कोन बांचे हे? ओकर बड़े भाई। अब ओकर बड़े भाई कर भी बात आगे, त ओकर सुनहि संपाति बंधु करनी रघुपति महिमा बहुविधि बरनी। मैं रघुपति के वर्णन नइ कर सकूं गिरजा, ये छोड़, अपन तो करिस 10 गात्र, जटायु के यथोचित करे हे, लेकिन यहाँ पर अब संपाति के पारी आइस। संपाति सुनिस कि मोर भैया के मृत्यु होगे, मोर भाई के मृत्यु होगे, अब मोला तिलांजलि देना हे, तब महूं मुक्ति पाहूं। तो किहिस, मोहि ले जाहु सिंधु तट देहु तितांजलि तहाँ ताहि, बचन सहाय करिब मैं खोजत हूँ जाहि। मोला समुद्र के तीर में लेके चलो, मैं मोर भाई ला तिलांजलि दूं। अब देखो, ध्यान से सुनना दाई, ये कोन सा देश हे जानथो? भारत। अउ भारत देश में हम जन्म ले हन। सुनना, चाहतिस तो हमर भगवान हा जर्मनी में जन्म लेतिस, चाहतिस तो अमेरिका में जन्म लेतिस, चाहतिस तो ऑस्ट्रेलिया में जन्म लेतिस, चाहतिस तो जापान में, भारत में काबर जन्म लिस जानथस? यहाँ वो माँ है जो लोरी गाथे, यहाँ वो माँ है जो लोरी गाथे, यहाँ वो बाप है जो अपन मान सम्मान प्रतिष्ठा ल अपन बेटा के नाम चढ़ा दिस। यहाँ वो भाई है जो गिरत हे तेला कंधा में उठा देथे। यहाँ वो बहन है जो मौली धागा ल बांध के तोर जीवन के रक्षा कवच बना देथे। यहाँ वो पत्नी है जो रात अउ दिन मोर पति कतका बेर कमा कहिके रांध के तोर रस्ता ल जोहत रथे। अइसे हे मोर भारत देश, जिहाँ मोर भगवान जन्म ले हे। तो अइसे भारत ला हमला धन्यवाद देना चाहिए, जहाँ चिरई तक अपन तिलांजलि दे बर कथे कि मोला समुद्र के तीर में लेके चलो। छोटे मोटे देश हे दाई हो। माँ मन जब हमन तुमन कोख में राखथो, संपाति का किहिस, अनुज क्रिया करे सागर तीरा। मैं चल मोर भाई के तिलांजलि दूं। अउ कहि निज कथा सुनहि कपि बीरा। सब झन संपाति लेके गिस दाई। ध्यान से सुनना, सब काम ला अदर कचर करे करो, काकरो मृत्यु होथे त श्राद्ध ला बढ़िया करे करो। कोई जगह भोजन बनाथो, भोजन ला बढ़िया बनाए करो। बतात हों, ये मन मेन हे। कभी भी देखना भाई, हाँ, हमन लकर लकर निपटाथन, 10 दिन के 10 गात्र ल 3 दिन में क्लियर, खतम। बनत रही काम बूता, इहाँ काम बूता के दिन हे। मत सोचना, क्योंकि एक बार मृत्यु होए के बाद का गारंटी हो, डबल हो, आत होही, कोन जानत हो आथे कि। अउ जन्म भी गारंटी हे, तो जन्म मरण की स्पेशल होना चाहिए। कइसे? छट्ठी में भी रामायण हो अउ 10 गात्र में भी रामायण होना चाहिए। तुमन बता, अभी बइठे हन बढ़िया, ले बता, कई झन सोचत रथे, मैं मरहूं तहन कइसे होही, मैं मरहूं तहन इहाँ सेमरत म रामायण कोन कराही, मैं मरहूं तहन ये दुकान ला कोन, ते मर पहिली, ते मर तहन जानबे कइसे करही। तोर मरत देरी हे, शोक पत्र छपत देरी नइ हे, तोर आगी ठंडा नइ होय, ते बांट देबो गांव भर हम। हर आदमी करा व्यवस्था हे, हर दिन। ते सोचत हो बस नहीं, किहिस, यहाँ भी क्रिया बड़ा सुंदर भाव से बताए हे माता। आप विचार करना, जब तुमन हमन कोख में राखे रथो, त माता मन कइसे रथे? जब 9 महीना कोख में राथो अउ कथे, त पेट में जब लात मारथे, त माता मन 10 घांव ल बताही कि मोर लइका आज मोला लात मारिस। 10 घांव ल बताही, अउ जे दिन कोनो लात नइ मारे, वो डॉक्टर कर चल दिही कि मोर लइका कइसे लात मारिस। देख, लात बर तरसत रथे। जब लेकिन उही लइका बड़े बाढ़ के बेटा बहू आए के बाद में सब तक लात मारथे, त वो माता हे ता 10 आंसू धर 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 रोथे। त बेटा, जे कम से कम पेट में लात मारे, तो कम से कम अब तेहा जवान होगे तो मीठा बात मारते त अच्छा रहितिस, तो मीठा ल छोड़ के सिर्फ बात मारथस अउ लात बरोबर मारथस। ये बहुत अंतर के भाव, विचार कर। तुमन ल भले लागत हे पारस भैया राजधानी ले आए हे, ओकर सेती एकदम गोठियात हे कहिके। हमर शहर अउ तुंहर गांव में अंतर एकर सेती दाई हो, शहर में पैसा हे लेकिन शांति नइ हे, गांव में पैसा नइ हे लेकिन शांति अउ एकता हे। ये आपके प्रमाण बता दिस कि आप बैठे हो एक जगह, शांति के पहचान। तुंहर गांव में गाय पालथो, कुकुर आवारा घूमथे, हमर शहर में गाय आवारा घूमथे, कुकुर ल पालथो। तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराथे, हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराथे। बिहना ल कुकुर चराय जाथे। अउ जतका वो कुकुर के भाषा ल समझही, ओतका दई ददा के ल नइ समझही। मोर घर के बगल में एक ठन घर में डोकरी अउ डोकरा ल लकवा मार दे। ओकर बेटा बहू मन कर्मचारी, बिहना ल उठथे, नहा खोर के ड्यूटी जाथे मस्त 10 बजे, 11 बजे। बिहना ल चिल्लात रथे वो डोकरी ह, "अरे मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, भूख लग रही है।" भारी बेर डोकरा चिल्लाई, चिल्लात रही, चिल्लात रही, एको घाव नइ सुने। न ओकर बहू खाय बर नइ दे, काबर खवाबो तहन जतनही कोन? खवाबो तहन जतनही कोन? त तेनी पता ओकर आवाज ला दिन भर नइ सुने, अउ वो कुकुर ह बिहना कुन याव, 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 याव करथे, समझ, "अरे, इसको बाहर लेके जाना है।" वो कुकुर ला धर के किंजार के लान देथे, अउ डोकरी डोकरा चिल्लात हे के को, त ते कुकुर के भाषा ल समझथस, अउ दई ददा के भाषा ल नइ समझस, त कति करा ल अनुसरण होत ले बताओ। ये प्रत्यक्ष अपन ऊपर हे ना, अउ जब अपन ऊपर बात आथे, त कोनो ह गलत लागथे, अपन ऊपर बात नइ आथे, त गलत, तारीफ ऊपर तारीफ करत ना, तहन ओला बने लागे, अउ कोनो एको ठन ओकर खामी निकाल दे, तहन कोप ले कर दे। हाँ, ओला बैठारत रह बने, कहीं गलती करे रहय, ओला उसने कहत रह, खुश रही, अउ एको ठन ओकर सम्मान नइ होय त, त ई अतकीच हे, ते 12 महीना कैकई ल गारी देथस, 12 महीना मंथरा ल गारी देथस, 12 महीना सुर्पनखा ला, 12 महीना रावण ला, एको घांव ते सोचे, ते कतका बार रावण अस? एको घांव सोचस कि मोर से का गलती होथे? नहीं, यही अनुसरण है। जिस दिन हम अपने ऊपर ज्ञान को डालेंगे तो ज्ञान आही, तो उस समय हम पहचानबो कि हम मानस का है। ध्यान से सुनना माता, काबर मैं भौतिक चर्चा करत करत ओतकी ल गोठियाथंव। मोर आदत हे इसने। अब मोला कहू तुमन कथा कहो, त मैं नइ कहंव कथा, बहुत कम कथा। काबर कथा कहू, ये मन अब्बड़ दिन के कहातेच हे। हाँ, कथा कहत कहत आधा धन मन सिरा गे, आधा रामायण चिरा गे। एको झन कहीं होइस, दो रामायण, अउ नइ कहाथे ते मन आज कहाँ हे देखत हा? कम से कम तोला बइठार डारिस ते बहुत बड़ी बात। त मैं मानस में भाव ल कथों, कम से कम ओला समझाव ओकर जीवन के। काबर हमन बहुत अज्ञान हन, अभी भी अज्ञान हन। हाँ, अभी भी इतना अज्ञान हन कि अभी भी नहीं जान सकन मानव क्या है, मानवता का है। ओला डायरेक्ट बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, मानवता सीखना है तो देखिए संपाति के भाई तिलांजलि देने के लिए का कहा था। बताइस, हम दो बंधु प्रथम तरुणाई, गगन गई रवि निकट उड़ाई। कथा ल बताइस अपन, हम गे रहेन ऊपर में सूर्य के दर्शन करे बर, नइ हो पाए। उस समय में मोर पंख जले हे। तो कथे, मुनि एक नाम चंद्रमा ओही, लागिस दया देखि कर मोही। जब चंद्रमा नाम के मुनि हे, तउन ला दया लागिस, त कथे कि राम के काज करबे, तो आज मैं राम के काज कर। जिमहि पंख करि जनहि न चिंता, ते चिंता मत कर, तोर पंख आ जाही। तिनहि देखाई देसहि तहि सीता, उ दिन ते सीता के पता बता। अउ किहिस मुनि करहि गिरि सत भई आजु, सुनि मम बचन करहु प्रभु काजु। राम के काज करे बर हमन ला अतका सौभाग्य मिले हे। अभी तुमन 22 तारीख के बाद देखे हो, 22 तारीख के जब जनवरी में हमर भगवान के प्रतिष्ठा होइस, मैं पहली रामायण पढ़े जांव, तिहां डोकरा मन रहय, छोकरा मन नइ रहय। लेकिन 22 तारीख के बाद देखथों, हर जगह में देखथों, तो छोकरा मन रथे, हमर डोकरा मन आराम से बइठे रथे। ये परिवर्तन ला के होइस, भगवा धारी करे, सुंदर झंडा लगाए हुए, अउ सबसे आगे में हमर जवान भाई मन रामायण सुनथे। ये बहुत परिवर्तन के गति दाई हो। आज भी देखना, 22 तारीख के बाद देखना, पहली तो नइ जानत रहेंव ओतका, काबर जब तक हमन ओ समय में जीवत रहन, त देखन त ज्यादा ओतका सुनइया नइ रहय। लेकिन अब विचार करो, परिवर्तन कइसे होथे? तुमन कथो रामायण सुने, अउ वास्तव में नइ अब सुनइया, बहुत कम। ये रामायण तो बने लागथे, वो छठी रामायण तो जी के जंजाल हे। वो छठी रामायण जी के जंजाल हे। ते नइ पतियाबे, कथा कहत ले एको झन नइ रहय। जहां ते सोहर गीत गाय, तहन कहां रथे ददा घोंघी कस सकला जथे। अउ वइसन नाचथे, अल्लाह। ओ दिन एक ठन छट्ठी में गे रहेंव, बिकट भीड़, आधा छट्ठी, आधा भट्ठी, दोनों जुड़े रहय। एक ठन गाना गाय, एक झन मईलोगिन ल देवता चढ़ गे, वाहक करल गीत, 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 गीत नाचत हे सो मईलोगिन। अउ नाचत नाचत स्टेज में चढ़ गे, या नाचिस, या नाचिस, एक लात कलश ल दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ल दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखतेच, बने करिस ओ तीसरा लात मोला नइ परिस, महूं मंडप के खाल्हे में रहंव। वो लगा रहिथे, कथे, कथे, "पारस भैया क्षमा करबे, मोर मईलोगिन ल देवता चढ़थे।" बढ़िया बात हे गा, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नइ हे, कति गाना में चढ़थे। कान में चढ़, भाई कोनो जगह सेवा गीत गाबे, देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे। अब ये का देवता होही, डिस्को में चढ़ जात। अब गाना सिरा गे, बंद कर देन। वाह, तकती तकती का गे उहाँ ले। वाह, तोला पइसा म बलाए हन, अइसने करबे जी, गाना गाना जी, हमर देवता अइंठाथे, अंटियाथे, अउ सही में देखेन त अइंठा टाइप। मैं केहेंव, ले गा दे, का गाना गा? ओ हर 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 लगा। तहन हर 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 करेन, देवता फेर भर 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 करिस। फेर बंद कर देन गा, गाना सिरा गे त बंद करन। वाह, वो झुपत झुपत लगा, इसने करथस तें ह। फेर झुपत झुपत गाएन, फेर देवता झुपिस। तीन ठन गाना होगे, देवता उतरते नहीं, मोर दिमाग खराब होगे, तहन बंद कर दे। रहन दे, अइंठन दे, कतका बेरा ल अइंठी, अइंठन दे। त अइंठत हे, ही, हा, हू, हा करत। तहन मोर मन कइसे लागिस, ये देवता हे धुन कहीं हे कि के हे गाना लगा दे, छत्तीसगढ़ी वाला। मोला निक लागे राजा, अइसे कि। वो देवता फेर गुदुर गुदुर नाचथे। मोला समझ नहीं अइसे देवता हे धुन काकरो नेवता म आए। त अइसने विडंबना तैयार होगे, त अइसने ये नहीं होय नहीं। भाई देवता चढ़ के उतर जाथे, वो देवता हे, तभी मनोरंजन साधक रथे। कभी भी देखना। अब एक चीज अउ बतात हंव माता, सब गलती करना, कोई गरीब ला हाँसहू मत, अउ खाली हाथ मत। हाँ, भिखारी आगे दरवाजा म खाली हाथ मत भेजबे, तोला पहिली बता। दूसरा बात, काकरो बेटी बहिनी काली रहे या सांवली रहे, उसके हंसी मत उड़ाना। भारी रोंठ दोष लगथे। विकलांग व्यक्ति रेंगत हे, हाँ, विकलांग, ओकर हंसी मत उड़ा। गर्भवती महिला खिल्ली मत उड़ा। ब्राह्मण ला अपशब्द मत बोल। वो कहीं रहे, मतवार रहे, शराबी रहे, वो नहीं हे मतलब रहन दे, ओला गारी मत दे। ब्राह्मण को अपशब्द मत बोल। हमन सब ला हाँसथन, बेटी बहिनी ला हाँसथन। हमर गांव लड़की देखे के रहा, ओ पार लड़की ल बइठे रहा, ये पार लड़का वाला मन, अउ लड़का वाला मन बइठ के लड़की ल पूछत रहा प्यार से, "ए, तोला खाना बनाए आथे वो? हाँ? अउ भाजी ल बना डारथस? हाँ? पनीर वनीर बनाथस? हाँ? प्याज काटथस त तोर आंसू थोड़े निकलथे? हाँ, हाँ। अउ कतका पढ़े हस?" "बीएससी।" तो लइका बिचारी सब ला, "हाँ, हाँ," का। तहन एक झन मोट मुंह खड़ा होगे। वो कइसे कथे, "देख बेटा, हमन सेमरा डी रथन, अउ शादी बर भी होथे त हमन डीजे लगाथन, अउ डीजे लगा के सब झन नाचथन, तोला नाचे आथे?" अइसे। वो लड़की के दिमाग खराब होगे, सट ले उठिस अउ का कथे, "तोर बेटा ल बाजा बजाए आथे?" अइसे कि। "हाँ, त मैं नाचहूं, तोर बबा बजाही। पहिली तोर बेटा ल बाजा सिखो, तब ते मोला बहू बना।" तो अनर्गल हम तैयार कर बात। तो कभी भी ऐसे मोड़ में आए तो काकरो बेटी बेटी खिल्ली मत उड़ा। मैं बता, माता पिता की सेवा सबसे बड़े धर्म हे दाई। अभी मैं देखे हंव, रामायण सुनथन, एक ठन गाना निकले, तेला माता मन अब्बड़ गात, "मेरे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, हाँ, दीपक जला के दीपावली मनाऊंगी।" कतका सुंदर गाथे, खाली माता मन, "मेरे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीपक जला के दीपावली मनाऊंगी, अउ कोनो सास ससुर आएंगे तो मैं मइके चली जाऊंगी।" त उही ह त राम के सेवा हे का वो सास ससुर ह? दुन बात बता, उमे कति म भगवान खुश होथे? भगवान कामे खुश होथे? क्यों देख, सेवा में भगवान रामायण के कथा ल सुनथो, देखो, सबरी नौ ठन भक्ति बताइस, त एको जगह अगरबत्ती जलाए हे सबरी ह? दुन तपस्या करके मंत्र पढ़े, कहीं करे, नहीं तो महा चाहती तो भगवान राम ह कौशल्या ल बताथिस, दशरथ ल बताथिस, भरत ओतका तपस्वी तेला नौ ठन भक्ति बताथिस, हनुमान ल बोल सकथिस, सीता ओतका रो रो के तपस्या काटत हे तेला कथिस, सबरी ल काबर किहिस? क्योंकि सबरी ने वास्तविक भक्ति किया था। त भगवान ल पाए बर अम्मर झम्मर पीतम्बर पागा चंदन लगा हस महाराज, ओतका जरूरत नहीं पड़े। ते करत हस त भगवान तोला मिलही। अब कइसे मिलही कि ते मोला पूछ, मैं बता। सेवा कर, वो डोकरी डोकरा के सेवा कर, सास ससुर के सेवा कर, बड़े के संस्कार, एमे तोला भगवान नजर हे। हाँ, तब सेवा में कठिन रथे। डोकरी डोकरा मन बस्साथे, डोकरी डोकरा होबे ना, तहन बस्साथे, शरीर पाक गे, ओकर खुशबू ल तोर सहे के क्षमता हो, त सेवा करे सक। हाँ, वो बस्सात तेला सही, त सेवा करे सक। त ते सेवा में सहज होना चाहिए। एसी में बइठे हो, उसने टाइप के नहीं, उसने सेवा नहीं कहा है, वो तो बढ़िया बात। हाँ, सब वो तो लागू आगू मशीन खवात हे। अभी कहीं कोनो किसान मन एकदम मेहनत करथे, देखे हस, रोपा लगाए के अलग मशीन, खातू छीते के अलग मशीन, काय अउ दवई ल छीत देबे त बंदे नी जागे, तहन धान लुए के अलग मशीन, उ छलुवाथे, उ सब बोरा म भर देथे, सोसाइटी में लेके तहन झगरा होत। घर में सुख होतिस त, घर में सुख होतिस त काबर झगरा होतिस? ते आज भी देख ले, इतना निर्बल हो गए हन, वो कोनो ओकर दई के नाम ह निराश्रित में नहीं आथे, सरपंच के कालर धर देथे, अउ मार घलुक देथे। पद ला नहीं देखे, मार दी, मोर दाई के नाम कैसे नहीं है? काबर? 300 बा। 300 कोन 400 मिलथे निराश्रित बा, नहीं तो घमंड के साथ बोलतिस, "अरे नाम नहीं आय त नहीं आय दाई, ते चिंता मत कर, मैं कमा के तोला 300 महीना दूहूं," कथिस। भगवान कसम, महतारी 5 साल ऊपर जीती। त ओकर बर झगरा करे जाथे सरपंच। पद ला नहीं देखे, मार दी, झगरा कर। हमर काम देखे, तला बता। निर्बल कर दिस पूरा, पूरा निर्बल। हमको कुछ नहीं चाहिए, सब ऊपर से होना चाहिए। नहीं भैया, हमला भी संघर्ष करना है, तब कर्म प्रधान दिखथे। कर, सेवा कर। का जरूरत ले बता, मोर रायपुर ले किट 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 तुंहर सेमरा में आए। बढ़िया घर हे, एसी गाड़ी में आथों, एसी गाड़ी में जाथों, बढ़िया सुंदर खाना गरम गरम खाथे, लोग लइका का बड़े, का जरूरत किट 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 आए? त काबर आए जानथो? वो जतका घर दुआर बंगला वंगला सब हावे ते मन हा काय जानथो? वो मन सिर्फ माया है, दिखावा है, लेकिन भक्ति कहाँ है? आपके ग्राम सेमराडीह में है, जहाँ भगवान के कथा होथे, यहाँ ये जीव ला शांति मिले। दूसरा जगह नहीं मिले। जा खोज डार नहीं। जीवन भर कमाथस, हाय धन, हाय धन, मरबे तहन शोक पत्र में डायरेक्ट लिख देथे, फलाना निधन। एको झन नहीं मिले, नहीं फलाना लखपति, फलाना अरबपति, फलाना करोड़पति, ऐसे लिखथे, डायरेक्ट लिख देथे, फलाना निधन। एको कन तो नहीं लिखे। अउ तोला कोनो दुआर में सुता दे, 15 घांव ओला धोही। अउ महाराज लान के गंगा जल छिटक, भारी रोट पाप करे हे। अउ गड़त जान गाड़ी ले हत्ते में तोला नहीं बइठारे। हाँ, 1 लाख के पलंग सुते तहूं नहीं सुताए। कति करक सरहा बांस ला लानही, अब 20 रुपया कपड़ा, वहू बने ठिकाना के नहीं रहा। एको झन देखे बने करा नहीं करे। कोई भी हो, चाहे वो हो, चाहे मैं हो। त यहाँ से जोड़ के तोर कर्म ल बना। हम कर्म करथन, धर्म ल पीछे छोड़थन, ओकर सेती जन विचार करना, मंथन करना कि वास्तविक क्या है। तो हम आज पक्षी से जानकारी लेथन। हाँ, ते देखबे ना का, ते रामायण का भात हाथ भगवान कसम मइनसे ह नहीं आए, कुकुर ह चार घाव रेंग देथे। कुकुर ह, कई झन कुकुर ल गारी देथे, मैं कुकुर ल बढ़िया कस, बढ़िया दे, ओकर कर्म ल दे। हाँ, कतका भागमानी तुंहर अतक बर सजाए तिहां कुकुर ह रेंगत। हमर रायपुर में एक ठन कुकुर हे, 80 लाख के कार में घूमथे। वो कुकुर ला देखथों, मैं सोचथों, मैं तोरो पुरतुनियर कुकुर। 80 लाख की कराएगा? हम खेत खार ला बेचबन त नहीं। ते नहीं पतियाबे, वो कुकुर के कहींच काम नहीं हे। हाँ, बइठे हो जीव ला लमा के, करा। कहींच काम नहीं हे। त काय वो में चीज बढ़ही त लोग लइका नौकरी मिलही। वो तोर गांव कुकुर तो मुसवा ल धरथे, वो कहींच ला नहीं धरे। वो चुप्पे चाप दिखत भर हे, श्याम सुंदर। हाँ, बढ़िया हे, ओकर से कुछ नहीं। मैं कई बार विचार करके देखता हूँ, वाह रे जीवन, या रे जीव, वो जीव चे ना, दूसरा नहीं। तो मानस में बाबा को संतों कलयुगी का कथे, आइए प्यारे से भजन आप सबके बीच में कलयुगी भाव से देखे चलन, जेमे बाबा को संतों सीधा अमृतमय कथा ला आप सबके बीच में रखे के प्रयास करबो। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी हरी आँख हुई है नम, छोड़ गया तू कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जय तारा, जय जय तारा, स्वामी देना साथ हमारा। जय जय तारा, जय जय तारा, स्वामी देना साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धन मानव अभिमानी हे। कइसने ज्ञानी हे, धन मा नाम अभिमानी हे। राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। ये हे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। मनवा रे, मनवा। अरे, अरे, अरे। कलयुग अइसने ज्ञानी हे, धन मा नाम अभिमानी हे। कलयुग अइसने ज्ञानी हे, धन मा नाम अभिमानी हे। चार दिन के जिनगी संगवारी, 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 संगवारी। सिरतोन नइ होय गा एला बारी, एला बारी, एला बारी, एला बारी। राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो? दुन कहीं खा, ताली आज सो भाई वो, ये मंडप ल ईंटन देता ने, कोई झन ताली बजा के देखो, थपथे तो नहीं। माता जी मला कहाथों, भात साग रंधा तो चूल्हा के आगू म ताली बजाओ फबही। नहा के तरिया म पतरी म खड़ा ताली बजाबे फबही। अपन के आदमी ल खाना परोस के सकबे त अंधारी के आगू म बइठ के से काली ताली बजाबे। तोर मुंह ल बूट ले देखिए, बही होगे का रे? जिंदगी भर ताली नइ बजाया, सोझे खेड़ा। इहां कोनो नइ कहे ताली। हाँ, ये कही भजन में मगन हे, ओकर सेती लगन लगा के। ताली काबर बजाथे जानथव? कई झन देख कथे, कइसे कथे, ताली बजाने से लकवा नहीं होता, लोग लइका भोकवा नहीं होता। कई झन का कथे, ताली बजाने से मुड़ में जुहा नहीं होता। ये अलग हे। ताली काबर बजाथे जानथव? ये हाथ में भाग्य रेखा हे, ये दे हाथ में भाग्य रेखा, यहू हाथ में भाग्य रेखा हे। त एमे लिखाय हे, ते कब, तोर जन्म कब होही, के झन लोग लइका, कतका कन तोर संपत्ति रही, ते कब मरबे, ये दे एमे लिखाय हे। हाँ, तोर उमर कतका हे, मोरो में लिखाय हे, देख के दे, मैं 290 साल जीहूँ, ये दे देख। उसने बताथे, बताथों का, महाराज मन बताथे। तय हो सकथे, ताली बजा, ये दिन भर बदलथे वो। गोठियात रथन त हो सकथे राम नाम से ताली बजाय से हमर हस्त रेखा बदल जाय। ओकर सेती मेन पॉइंट तो बिना बोले काकरो बर हो ताली बजा दे। मंदिर में जाथो तीन बार ताली बजा दे करो, अउ कोई भी सत्संग होत रथे तो ताली बजाय करो, जान सुन के बजाय करो। हो सकथे ओकर नाम से हमर भाग्य उदय हो जाय। तो चलो जेकर जेकर दू ठन हाथ उठाव, वाह उठान वो कोकड़ा कस मत करो। वाह, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, हाथ ला जोड़ दो अउ शुरू हो जाओ। 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4। बास रे। तैना री नाना मोर नैना री नाना वो गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझथो वो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो, भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कइसे? सिया राम भज सिया, अइसे। सिया राम, सिया राम, अइसे नहीं, वो तो काकरो टेंशन उतारथे। चलो, शुरू हो जाओ। 1 2 3 4, 1 2, क्या बात? हाँ। ओ, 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 एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गा ले ना हरि नाम, जिनगी तर जाही ना रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, हा धोखा, ए हा धोखा। एक दिन तोला दिही, ए हा धोखा, ए हा धोखा, ए हा धोखा, ए हा धोखा। राम नाम पाले, मुक्ति ल पाले, राम नाम पाले, मुक्ति ल पाले, मुक्ति ल पाले मनवा। आजकल कइसे भजन चलथे जानथो? आजकल इसने रहा। आजकल के भजन। भक्त होई एंट्री और दिल में उठे भक्त मेरे। भक्त होई एंट्री और दिल में उठे भक्त मेरे। भक्त होई एंट्री, भक्त होई एंट्री, भक्त होई एंट्री। भक्त होई एंट्री और दिल में उठे भक्त मेरे। भक्त होई एंट्री और दिल में उठे भक्त मेरे। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर ना हो जाए, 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 देर ना हो जाए स्वामी। सियावर रामचंद्र की जय। तो जहां मंच बने, जहां तक हमन राम नाम के गाथा में जुड़े रथन, बिना बोले तुमन ताली बजाए करो। शिव मंदिर में जाथो त जय श्री राम बोले करो, अउ राम मंदिर में जाथो त ओम नमः शिवाय बोलो। ए मन एक दूसरे पूरा करे। अब एकर ताकत बताओं, मैं पेट्रिकन नहीं, गारंटी बता। तुंहर गांव में मैं के साल होगे? 2 साल, दून के साल होगे नहीं आए, 2-3 साल होगे। त पउर साल तक फोन लगाए नहीं लगाए बर, लेकिन पउर साल मोर जनवरी में 2 तारीख के एक्सीडेंट होइस। बतात हंव, राम के ताकत बतात हंव, तुम्हर रामायण ला साहस। जनवरी मोर मगर रोड कर एक्सीडेंट, अउ अतका जोर से एक्सीडेंट होइस कि मोर कार ह पांच पलटी खा खाई हम गिरिस 10 फीट गड्ढा म। त जानथस, 10 फीट गड्ढा म गिरिस। अब गाड़ी के अंदर में हमन सब झन रहेन, जतका झन बइठेन ततका। अब सोच, न वो आर्गन टूटिस, न ये तबला फूटिस, न ये हारमोनियम, न हमला कोनो ल खरोंच आइस। अब बता, काकर कृपा हे? जाके देख, गाड़ी में बजरंग बली महाराज जी श्री रामचरित मानस हर समय माड़े हे, अउ हम राम का रामायण ही पढ़े जात रहेन। भगवान कसम, मैं उही दिन देखेंव काल ला कि साक्षात बजरंग बली हे, तौन हम सबके जीव ला आज बचा दिस। ये काकर कृपा हे? बजरंग बली। ओमे अउ कइसे प्रमाण मांगबे? काय गदा ल धर के खड़े रहितिस, तोला बचाए आए हों पारस। धनुष ला धर के राम खड़े रहितिस, तोला बचात हों पारस। लेन बता, अउ का प्रमाण चाहिए? नहीं तो ऑन स्पॉट में देखेंव आदमी सोझे रूख में ठेंसा रथे, ती हम मर जा रहे। अब बता, पांच पलटी मोर कार ला, बनिस नहीं मोर कार, अतका जोर से होइस, जेमे मोला नावा लेगे लाग। अब सोचो, 15 झन टूरा मन दौड़त आइन, गिर गे, गिर गे, खुश हो गेंव मैं। वाह, लतका लतका देखत हंव, बढ़िया रामदूत मन आगे रे, हमला उठा दे। त वो टूरा मन उठाइन थोड़े, एक झन नहीं उठाइन, सब झन अपन मोबाइल में वीडियो बनाइन हमर मन। हमन छेतका परे, अपन अपन उठेन, त कहाँ के मानवता ले बता? त पहिली हमला उठाना चाहिए ना। पहिली हमला नहीं उठाइस, पहले वो वीडियो बनाइस। त इकर से सोच ले, आदमी ला ज्ञान नहीं चाहिए, जूता चाहिए, अउ कतका चाहिए, ओकर औकात के हिसाब से। ज्ञान के, रामायण के कीमत नहीं हे, जूता के कीमत। नौकर मन जूता ल पोंछत हे, रामायण ल नहीं पोंछत। जाके देखबे रोड मन में बेचात। तो सबसे पहले इतना रामायण भागवत हो, छत्तीसगढ़ कइसे राज्य हे? कोई राज्य में अतका भक्ति नहीं होय, जतका भक्ति हमर छत्तीसगढ़ में होय। कोई राज्य में अतका कथा नहीं होय, जतका कथा हमर छत्तीसगढ़ में होय। गांव-गांव रामायण, गांव-गांव भागवत, गांव-गांव शिव पुराण, उसके बाद सबले अच्छा छत्तीसगढ़। अउ कोई राज्य में अतका दारू नहीं बेचाय, जतका दारू हमर छत्तीसगढ़ में बेचाय। बजट ला देख, जतके पूजा पाठ, ओतके, हाँ, निकले। सबले ज्यादा बजट हमर छत्तीसगढ़। कि कहाँ जादू बेच, इहें। अउ सबले ज्यादा भागवत गीता इहें। ओकर बाद, अब कोन गांव हे? राम के ममा गांव। हाँ, छोटे गांव नहीं होय छत्तीसगढ़, राम के ननिहाल, ओकर ममा गांव। अउ किहाँ जादा में भेदभाव, इहें वो अच्छा हे, वो छोटे हे, वो बड़े, कहाँ होथे इहें? अउ राम ए बुता ल नी करे रहिस। जतका बड़े आदमी मन भगवान राम करा जाय अउ जतका छोटे आदमी करा भगवान राम आय, अइसे मेर राम रहिस, ओकर सेती पुरुष में उत्तम कहाय गे। आप भी कोई साधारण नहीं हो। हाँ? मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे कि जितना बानर सेना के साथ मनुष्य एक, ए माइक काबर लगे जानथो? जेकर जांगर नी चलत तेकरे बर। जेकर जांगर नी चलत तेकरे बर, जेकर जे बिचारी मन नी सकत हे एकर आय बर तेकर बर, अउ कोन नी आ सके? जीव जंतु मन एकर नी आ सके। एकर बरहा ही, हिरन हर ही नी आय। काबर मइनसे के दिमाग के कोई गारंटी नी। आले माली कर बरहा जाही त आधा झन मन सुनते रही, अउ ओती एते मन छेंक डारही। तो रामायण नी सिरा रे, वो चूर घलुक जाही। हर व्यवस्था हे मनुष्य के। त का कथे, वो नी आय, ओकर लिए साउंड लगे हे। जहां तक सेमरडीह के आसपास जात हे, वहां जीव जंतु तक परिवार हे, अउ जहां राम नाम शब्द जात हे, ओला धन्य माने जात हे। अइसे हे मोर भारत भुइयां, जेमे एक अइसन बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी, तेकर अनुसरण करके अगर हम आगे बढ़ाबो, त विदेशी ल मत लानो, विदेशी के संस्कार मत लानो। आज तोर लइका अंग्रेजी स्कूल में पढ़त, मोर लइका अंग्रेजी स्कूल में पढ़त, अंग्रेजी गुरुजी का सिखोइस ले बता? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना, लइका खटिया में सुते सुते कथे गुड मॉर्निंग पापा, ओकर पापा रापा ल धरे धरे कथे गुड मॉर्निंग बेटा। खतम, तोर गुड मॉर्निंग, ओकर गुड मॉर्निंग। लेकिन हमर हिंदी अउ संस्कृत के पढ़ाने वाला गुरुजी का कथे? सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना, प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय जय श्री कृष्ण, जय जय श्री राम। ये हमर भारत के संस्कार हे, एला बता। अंग्रेजी शुरू कहाँ ले होथे जानथो? ए से एप्पल। कहाँ शुरू करथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा में छोड़ दिस, गेबड़ा ल धर दिस, खतम। हिंदी कहाँ शुरू होथे? अनार के अ, अनपढ़ से शुरू करथे अउ छोड़थे कहाँ? ज्ञानी ज्ञा, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार हे। एला बता लइका। विदेशी मत सीखो, विदेशी कहीं च नहीं हे। विदेश के जतका संस्कार हमर कोई काम के नहीं। ये तो बहुत बढ़िया बात हे, हमर भारत के संस्कार। हाँ, आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले। जाके देख, नेपाल ले हे, नेपाली में गोठियाथे, राजस्थान ले राजस्थानी में गोठियाथे, हमर छत्तीसगढ़िया ल शरम लाग। वो देख रहे, एक झन ला रस्ता ल भुला गेन, पूछेन, "कति तनी जाबो जी?" कि कइसे बताई जानता, "इधर से सीधा जाना।" देखो, ओकर बताए के तरीका ल देख, "इधर से सीधा जाना, वहां जाके ऐसे बुलक जाना।" ये बुलक जाना का हे? भाषा हे? नहीं सोच जा भैया, नहीं तो इधर से सीधा जाना, वहां जाके ऐसे बुलक जाना, तहान ओती जाके झपा जाना। 10,000 के मोबाइल धर के गाना सुनत रह। का गाना? अरे ये गाना सुना, नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहां बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाम रे, छत्तीसगढ़ मोरे। एला सुना। अब एला नहीं सुना, पहला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूं पांवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। एला सुना। अब एला नहीं सुना, एला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग। एला सुना। 10,000 के मोबाइल धरे रथे, का गाना सुनत रथे? एहे वाला, वो पुष्पा राज के, तेरी झलक सेल्फी, किनाक दिन, किनाक। वो लइका सीखी तुन बिगाड़ी। नहीं तेला सुना, सुआ, कर्मा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, राउत नाचा, देवार गीत, ये गीत मन लागथे कि छत्तीसगढ़िया। हाँ? फरमाइश करे तुम्हर गांव के मन एकदम गा देथों। अउ मोला ज्यादा बेर मत बैठाबे, अब्बड़ धुर जाहूं भैया। अभी मैं ततका बेर उठ जा रहा था, लेकिन कैसे करबे, लटपट हो जात। हाँ। काबर बड़ दूर जाहूं त मोर पीला ल देख ले रहा, बाकी तहन बनत रहे। काबर मैं बोले भी रहेंव, 2 बजे उठूं भैया, 2-2:30 बजे, मैं 3 बजे तुंहर गांव निकलहूं, क्योंकि 3 बज गे, त संसो हे। अउ जे दिन ले मैं एक्सीडेंट होय, ते दिन ले ज्यादा नहीं चला। डर लागथे, ते पाय धीरे ले पहिली निकलथों अब। अउ डर्राय जिए, एक घांव खोपला गे हन रे, दूसरइया नहीं खोपलान की। आज छत्तीसगढ़िया नहीं गाय, नहीं ते का? सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी जब चलथे, बसदेवा मन कैसे गाथे जानथो? फरमाइश करे हो, गा देथो। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। पोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाए बर जोर। तिही सियान अउ तिही गियान, तोर घर में आही संतान, मुर्गा बइला दे दे दान। जय गंगा। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। एला बसदेवा गीत कथे। इसनेच भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कैसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा, वो लहरा तुरंगा, हमारो भोजली दाई के भीगे आँख रंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई करा गाथे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लक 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 दिखही? अउ काला बिचारी वो तिरछुल धर के। हाँ। नी तो गाना ल मस्त गाथे दुर्गा मैया का। ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया का। ये गाना दुलार गीत हे वो, जैसे लोरी नी गाय जानो ना, ते मन लइका ल सुता के उसने गाय करो। आहो देवी गंगा। त लइका सूत जाही। त आजकल के महतारी मन ल गाना नहीं आय, त लइका ल सुता ले रहे हो, कैसे गात रही? देखा हूँ पहली बार साजन। वो लइका सूतही, दूनों कर दिमाग खराब हो। नहीं ते इसने पंथी, अरे त पंथी ल का कथे, ये झंडा चढ़ा, झंडा के नहीं हो भैया, ये हमर धरोहर हे। अउ कैसे गाथे? सन्ना ना ना रे। सन्ना ना ना रे नन्ना मोरे ललना। ये सन्ना ना ना रे नन्ना मोरे ललना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास। भैया पराओ बाबा दीदी आओ। ये पैया पराओ बाबा दीदी आओ रात, पैया पराओ बाबा दीदी आओ रात। ये पैया पराओ बाबा दीदी आओ रात, पैया पराओ बाबा। ओहो! जय हो, जय हो, जय हो, जय हो, पैया पराओ बाबा। जय हो, जय हो, जय हो, पैया पराओ बाबा। एला पंथी कथे, इसनेच बांस गीत होथे। अब तो बांस नहीं गाय, पहली बांस गाय, मोहरी बरोबर बजाय अउ सुंदर सुर में रामायण भागवत के कथा कहाय अउ अपन हिसाब से बांस ल बजा गाय। अउ कैसे बजाय जानथो? हरे हरे कटही के बीरवर संगी, कटही के बीरवर, मुहूर्त देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी, मुकुट खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे बांस गवे नहीं हो, बतात हों, इसने गाथे। अइसने चाल हे, अब तो आल्हा नहीं गाय, वो पहिली आल्हा गाय। गवैया जो सजा सुनैया ल वीर गाथा रही। अब कइसे गाय? राजा री दशरथ आगो करे संजाग, आगो करे संजाग, चार बेटा पाई। आगो करे संजाग, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराई जी। ये भुइयां के भार हरे बर, ये भुइयां के भार हरे, चारों भैया आए जी। ये भुइयां के भार हरे, चारों भैया आए। एला आल्हा कथे। इसने एक ठन गीत अउ गात। का गीत? देवार गीत। अभी आए त भैया मन कहिस, सब झन मन, भैया एक कन देवार बन जाबे कहिके, त मैं बन जात हों तुंहर बर। अउ जब ले गाना ल गाए हों, तो आधा आदमी मन मोला देवारे च कथे। मैं देवार नहीं हों, वो मैं मरार हों। भगवान कसम मरार हों। बतात हों तुमन ला, त आधा मन ह देवार कथे, गाय भर हों गाना ल। भैया गइस कुलेश्वर ताम्रकार, तहान ओकर बाद मिथलेश भैया गइस, मिथलेश साहू जी। रामायण में मैं अलवा जलवा गा देहूं, जानो तुमन। लेकिन जब ले गाए, त एकरे नाम से मोला जानथे, ये पारसमणि देवार गीत गाथे। हमर किशोर भैया भी हे, सेंचुआ वाला, वहू हे, ओकरे नाम से जानथे, ओकर सेती कहात रहिसे, बड़ यात्रा करथे। आए थे, चलो, एकर कई देवार मन कइसे रहिस जानथो? पहिली देवार देवानी ना आए, वो ओकर देवानी गोदना गोदे, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाए। अउ वइसे गोदना गोदे कि ये जनम में गोदतिस, अगले जनम में आ जाए, उसने गोदना गोदे। आजकल तो गोदना गोदा रथे, देखे? आजकल के गोदना ला चेथी म दिल छपवाए, चेथी म दिल छपवाए। अब जेकर दिल ह चेथी में, तेकर का ठिकाना? चेथी म दिल छपवा रहे, ये बांह म कोलिहा कुकुर ला छपवा रहे। अब ये हाथ में लिखे रथे, "तेरे बिन मर जाएंगे।" कि मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ला, कोन ला कहा? नहीं त गोदना काला कथे जानथो? भुजा में भुजबल गोदो, हाथे म टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले रे। एला गोदना कथे। हाँ। इकर परजाति कइसे रथे जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घुमाथे, माछी कुछी झुमाथे, पानी म बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बा ठीक हे, इहां बा ठीक नहीं। अब आए हे देवार अउ गाना गाथे, कइसे गाथे? क्या बात। आहा। सब पद में पारस पटेल हों, लेकिन आज तुंहर सेमरा डी बर, हमर आयोजक समिति बर, माता बहिनी मन बर, भैया मन बर, आए हुए मंडली बर, आदरणीय हमर उद्घोषक भैया किशोर भैया बर, अरे माइक वाला बर, सियान मन बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हों। गाना काट ले देवार बनत हों। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, हम मोर देवानी नहीं आए। मोर देवानी घर में आवे। जेला जेला पैसा चढ़ा के मन हे, चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जांच के खात हों। इसने कथे का, मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे। आज चार ठन पीला ल धर के अउ किंजरत हे। मैं ह देवार हों, त ए मन देवार पीला हे। अइसे कथे। ओकर का तरीका हे? ओकर कइसे का? अइसे गाथे हो। रामे, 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 दा, दा, दा। ये। हरि भजन नहीं गावे रे संगे, बेड़ा पारी नहीं होवय। भरतरी गाथे, भरतरी कइसे गाय जानथो? कलयुग के बात बतावंव जी, मैं बतावंव संगी, कलयुग के बात बतावंव गा। कलयुग के बात बतावंव जी, मैं बतावंव संगी, कलयुग के बात बतावंव गा। तैं ह सुन ले संगी, हो कि सुन ले संगी, तैं ह सुन ले संगी, हो कि सुन ले संगी, ये दे राम के नाम हमारे, ये दे राम के नाम हमारे, सारे। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम तैं ह आबे। गधा जनम तैं ह आबे रे संगी, गधा जनम तैं ह आबे। सिल लोढ़ा ला लागबे तैं ह, चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम तैं ह आबे। कोलिहा जनम तैं ह आबे रे संगी, कोलिहा जनम तैं ह आबे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। ये दे राम, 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 हरे। ये दे राम, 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 हरे। ये दे राम, राम, यहाँ। ये दे राम, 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 हरे। ये दे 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 राम, राम, हरिया। बोल दे सियावर रामचंद्र की। अब देवार ला विदा करो जी। हाँ पटेल जी, क्षमा चाहूंगा 2 मिनट, उसके बाद में आप अंतिम भजन के साथ विदा पाएंगे, फाग गीत के साथ में। चूंकि अभी इस धर्म मंच पर हमारे आदर्श ग्राम सेमरडीह के बुजुर्ग जनों का वयोवृद्ध सम्मान होना है, तो उसके लिए थोड़ा सा नाम वाचन करना है, इसलिए मैं आपका 2 मिनट का समय ले रहा हूं। तो आयोजन समिति के जितने भी पदाधिकारीगण हैं, अध्यक्ष महोदय आदरणीय श्री भूखेंद्र सोनबेर जी, उपाध्यक्ष महोदय आदरणीय श्री संपत लाल साहू जी, आदरणीय श्री सोहन लाल साहू जी, कोषाध्यक्ष आदरणीय श्री साकेत साहू जी, सचिव महोदय आदरणीय श्री राकेश निर्मलकर जी, आदरणीय श्री होमेंद्र साहू जी, सलाहकार आदरणीय श्री थानूराम साहू जी, आदरणीय श्री राजकुमार निर्मलकर जी, संयोजक के रूप में आदरणीय श्री भरत भगत निर्मलकर जी, आदरणीय संजय कुमार सेन जी और व्यवस्थापक आदरणीय श्री भरत लाल साहू जी, चंद्र कुमार हिरवानी जी और चंद्र कुमार सोनबेर जी, आदरणीय श्री योगराज सोनबेर जी और जितेंद्र कुमार नेताम जी, आप समस्त पदाधिकारी जनों से निवेदन कि आप लोग अपनी उपस्थिति कुछ समय के लिए धर्म मंच की ओर प्रदान कीजिएगा, क्योंकि इसके जस्ट बाद वृद्ध जनों का सम्मान किया जाना है और जिन वृद्ध जनों का सम्मान किया जाना है, आप एक बार और उन लोगों से संपर्क कर लीजिए, मिल लीजिएगा। नहीं होंगे तो 5-10 मिनट के अंतर्गत वो आ जाएंगे। आदरणीय जनों से निवेदन। और सेकंड पाली में भोजनालय व्यवस्था में जिन लोगों का नाम चिन्हांकित किया गया है, उन लोगों से निवेदन कि आप लोग शीघ्र अतिशीघ्र अपनी उपस्थिति भोजनालय में प्रदान करेंगे, क्योंकि पटेल जी को भी बहुत दूर जाना है, तो उनके समय को भी ध्यान में रखते हुए, चूंकि व्यस्ततम समय में से कुछ समय निकाल करके पटेल जी आए हैं, तो लीजिए पटेल जी। चलिए, 5 मिनट शेष होली गीत आप सबके बीच में रखे के प्रयास करूं। बसंत पंचमी के आप तैयारी में हवो और सबके सब चलत हो। होली, होली काला कथे जानथो? होली का मतलब क्या है? हम 5 मिनट शेष में हम गा रहे हैं, बहुत अच्छा बात है। होली में नगाड़ा बजथे, गुलाल लगाथन, यही है नहीं? होली का मतलब है क्या? गुरुजन कथे, होली का मतलब का है? जो पिछले समय में हमर से होली मतलब होली, जो हो गया हमारे साथ गलती वलती सब, उसको आप 25 तारीख के या 24 तारीख के है ना, हाँ, होली त्योहार, तो ओमे जो होली दहन जलही, उसमें जला करके नया आने वाला वर्ष में आप दुश्मन को भी गला मिला लो। ये हमारी होली का महत्व है। होली मतलब होली, जो हो गया हो गया हमारे पिछले जीवन में। भैया संग झगरा होगे, दू शब्द होगे, गारी झगरा कुछ भी होगे, हम का करेन ते खतम कर। होली मतलब होली, और आने वाला जो दिन है होली के बिहान दिन, वो है हमारे लिए नया वर्ष है, और उसमें हम अपने आचरण को सुधार कर चलें, अच्छे वाणी बोलें और कोई ना कोई अवगुण को उसमें डाल करके नष्ट करके नया तैयारी करें। ये हमारी होली का महत्व है, आप इसको जान लो। अब पिछले समय में जो होली होली, अब आने वाला में फेर सम्मार, इधर सेमरम खोर बेला हो, तो जो हो गई तो हो गई, नावा फेर तैयारी होना चाहिए आपके जीवन में। ऐसे संघर्ष के भाव है। बन बन खोजे बांसुरी, बन बन नाचे मोर, बन बन खोजे राधिका, ये जय हो नंद किशोर। ये कान्हा रे, तोरे मुरली में ना आजा। हाँ, ये कान्हा रे, तोरे मुरली में ना आजा। घाट मा गुरु नहाय, कोन घाट मा चेला। कोन घाट मा गुरु नहाय, कोन घाट मा चेला जी, कोन घाट मा गुरु नहाय, कोन घाट मा चेला। काकर काकर घर कृष्ण भगवान हे? लड्डू गोपाल राखे हो, हाथ उठाओ, काकर काकर घर हे? तान समूह घर नहीं राखे हो, अब ले लू। एक ठन लड्डू गोपाल राखे करो, लक्ष्मी नहीं आय नी। लड्डू गोपाल राखू ता नहीं। अउ जेकर घर लड्डू गोपाल रही त बिल्कुल ओकर लिए बिल्कुल चलो। कोन घाट मा नरियर फोरे? कोन घाट मा नरियर फोरे, कोन घाट मा भेला? कहूँ जाबे, कहूँ जाबे, कहूँ जाबे, आज मेला रे, कहूँ जाबे, कहूँ जाबे, आज मेला। कहूँ जाबे, कहूँ जाबे, आज मेला रे, कहूँ जाबे, कहूँ जाबे। ये है। कहूँ जाबे, कहूँ जाबे, आज मेला रे, कहूँ जाबे, कहूँ जाबे। बोल सियावर रामचंद्र की जय। आसमान को बादलों का साथ चाहिए, आसमान को बादलों का साथ चाहिए, धरती को फूलों का हार चाहिए। दमदार प्रस्तुति रही।